खबर शामिल कयो पिया मलीर खां। पाकिस्तान पीपल्स पार्टी शहीद भुट्टो ज़िला मलीर पारां शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी 43 वर्सी तकरीब लेबर स्क्वायर मलीर में अक़ीदत और एहतराम सां मुनक़िद कई वई, जंहिंमें क़ुरान ख़वानी कराई वई। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे समेत समूरनि शहीदनि जे मग़फ़िरत लाइ ख़ुसूसी दुआ कराए इफ़्तार पार्टी ऐं लंगर तक़सीम कयो वियो। हुन मौक़े ते पीपी शहीद भुट्टो ज़िले मलीर जे सदर कामरेड सलीम राजपूत, हबीब गुल हिमायती, नज़ीर लाशारी, अलीशा शिराजी, बख्शल गोरीलो, आज़ाद गोपांग, सलीम खोसो, इब्राहिम जोखियो, अब्दुल्ला दांदल, हबीब बलोच, लियाकत चौहान, मसूद भुट्टो, ज़ुहैब गोपांग, बाबर जुमानी, राजा आबड़ो, आरिफ मलक, अली गुलाम ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त 4 अप्रैल मुल्की तारीख़ जो बदतरीन ॾींहुं आहे। हिन ॾींहं ते दुनिया जे अज़ीम लीडर शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे मुल्क सां वफ़ादारी जे ॾोह में सूलीअ ते लटकाए जमहूरियत जो क़त्लेआम कयो वियो। हुननि चयो त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे ऐं संदसि ख़ानदान जूं मुल्क लाइ ॾिनल क़ुर्बानियूं कंहिंखां लिकियल न आहिनि। शहीद पार्टी ऐं मुल्क जे मज़लूम अवाम जो अज़ीम सरमायो हो। मुल्की सियासत में शहीद भुट्टो जे नाले ते ज़रदारी ऐं संदसि टोले मुल्की अवाम सां वेसा घातियूं करे मुल्क में जमहूरियत जे नाले ते फुरलुट करे पंहिंजा बिब भरिया आहिनि। हुननि चयो त शहीद भुट्टे ऐं संदसि ख़ानदान जी मुल्क लाइ ॾिनल क़ुर्बानी रायगान न वेंदी। रिपोर्ट करण मुश्ताक।